मत गाड़ी में वायरल कर देबे दम होते गाड़ी में वायरल कर दे अभी है बा गाड़ी में औकात ते काहे झगड़ा हमसे करता है तो गाड़ी में औकात तो वायरल कर दे हमारे हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। आज के ई वीडियो में आप समझी गई हो खब कि हम केकरे ऊपर बात करे वाला बाटी। ई दोनों जनी के ऊपर हम पहले भी 3 वीडियो बना चुकल बाटी। अगर आप सभी उ वीडियो के ना ही देखले बाटी ता हम नीचे डिस्क्रिप्शन में लिंक दे देल बाटी। वीडियो खत्म भइले के बाद आप उ वीडियो के जरूर देखल जाई। तो दोस्तों, टॉपिक पर आए से पहले हम आप सभी के बता दे कि मिस्टर विष्णुराज एक ऐसा शख्स बाटे जिनके जनता के प्यार के साथ साथ काफी गाली भी सुने के मिल जाला। आप लोगन इनकर कोनो भी नया से पुरान वीडियो या शॉर्ट वीडियो देखले होकर तो कमेंट बॉक्स में आप सभी के हर 10 में से 6 आदमी गरियावे वाला मिल जाई है। आप लोगन के बता दे कि प्यार के साथ नफरत जौन इन्हन के मिलाला ये सब इनकर कुछ फालतू हरकत के वजह से भइल बा। दोस्तों, मिस्टर विष्णुराज के यूट्यूब पर 1.5 मिलियन से भी ज्यादा सब्सक्राइबर हो गए बाटे, लेकिन इतना सब्सक्राइबर भइले के बाद भी जनता की तरफ से वो प्यार ना ही मिलल जितना उनके मिले के चाहिए। कुछ समय पहले इनकर एक वीडियो काफी ज्यादा चर्चित और वायरल भी भइल रहल, जे में आप सभी साफ साफ देख सकीला कि ई वीडियो में का होत बा। ई वीडियो में विष्णुराज और मालती चौहान के बीच भीषण युद्ध छिड़ल लौकत बा। आज ई वीडियो के कई लोग अपने सोशल मीडिया पर तेजी से वायरल करतो बाटे। अब ई वीडियो कितना सच बा और कितना झूठ, ई आज हम आप सभी के ई वीडियो के सहारे विस्तार से बताई। दोस्तों, सबसे पहले ई वीडियो के हम शुरू करत हई। दोस्तों, आप लोगन ध्यान से देखी कि वीडियो शूट खुद विष्णुराज अपने हाथ से ही करत बाटे। मतलब कि ई वीडियो आज सोशल मीडिया पर इतना तेजी से वायरल हो रहा बा, ई इन्हीं के द्वारा अपलोड कइल बा। अब आप लोग सोचत होखब कि विष्णुराज खुद ई वीडियो के काहे अपलोड करी, तो हम आप लोगन के बता दी कि ई दुनिया में 2 ही आदमी चर्चा में रहेले। पहला जे ढेर अच्छा काम कैले होई, दूसरा जे टेढ़ काम कैले होई। एक रिपोर्ट के अनुसार ई वीडियो के अपलोड करे के मकसद जनता के बीच अपन पहचान बनावे के रहल। फिर चाहे ऊ रास्ता गलत काहे नाई होखे, उनके तो सिर्फ पहचान से मतलब रहल। वीडियो वायरल भइले के बाद विष्णुराज के सब्सक्राइबर तेजी से बढ़े लगले। हर कोई विष्णुराज के जिंदगी से जुड़ल सवाल के जवाब खोजे खातिर उत्साहित रहल कि इनके जिंदगी में का तूफान मचल बा। तो दोस्तों, हम आप सभी के बता दे कि वीडियो में साफ साफ मालती चौहान कहत रहलिन कि हम वीडियो ना ही बनाए। अब आगे पहले ई क्लिप के हम आप सभी के बीच प्ले करत बाटी ताकि आप सभी के खुद यकीन हो जाए। हम प्यार से आप कुल कर वीडियो कब्बो नहीं बनाई ना इधर पूरा बोल। तो दोस्तों, कुछ समझ में आई। अब एकरे बाद ई मालती चौहान अपने साक्षात पति परमेश्वर के गरियावत भी बाटीन। अब आप ही लोग बताई भाई लोग कि भारतीय संस्कृति के अनुसार एक पत्नी के अपन पति के गरियावल शोभा देला, लेकिन ई बेहिसाब गरियौलिन। अब आप लोग खुद देखी। बाटा बाड़ा पचाहा ये हमें मरबे तमऊ मारा बे काय हम मारा? हाँ तो ना बोल हमसे ने बोलो कहना रे। हाँ तो जो हम कहां जा नहीं जब कहां जाबे। अब आप लोग खुद बतावल जा कि ई वीडियो देखकर कैसन लगल। का ई सब चीज भारतीय संस्कृति में शोभा देला? सोशल मीडिया पर प्रसिद्धि पावे खातिर इनन पचन के ई सब करे के का जरूरत रहल? अगर मर्द मेहरारू में झगड़ा विवाद होत भी बा तो के 4 दीवारी में सुलझावल बढ़िया रहला, ना कि सोशल मीडिया पर ई सब बकचोदी कैले से। ऐसन प्रसिद्धि कोने काम के जे में इज्जत चुल्लू भर भी ना रहे। दोस्तों, अगर हम गलत कहत हई तो कमेंट बॉक्स में बतावल जा। अगर सही बात कहत हई तब वो जरूर बतावल जाई। हम आप सभी के रिप्लाई जरूर करब। दोस्तों, अब आगे बढ़ल जा। आगे के क्लिप में मालती चौहान अपने पति परमेश्वर के का कहत बाटीन जरा देखल जा, फिर आगे हम बात करत हई। हमरे माई के घर जा, हमरे ते हमें मरबी ते हमें तमना नहीं मारा। हाँ तो ते हमें मरबे तमऊ मारा बे नहीं कर। हाँ हमें ही लक्ष्य का थी वीडियो कब्बो नहीं बनाए बा। तो दोस्तों, देखली ये सब इन्हन पचन के कहे के चाहिए। और सबसे बड़ी बात, मालती चौहान कहत है कि हम वीडियो अब से ना ही बनाए, अगर बनाए तो हम रंडी के औलाद कहब, रंडी जवान जे कही तवन करब अगर वीडियो बनाई। प्यार से रहा। अब बतावा भाई लोग, इनका तो रोज 4-5 वीडियो अपलोड होत रहा। ये तो खुद कहले रहलिन कि हम वीडियो ना ही बनाए। अब आप खुद समझदार है कि ये सब बकचोदी नहीं है तो का है।
तो दोस्तों आप सभी के विष्णु राज के बारे में सच्चाई जानकर कैसन लगल कमेंट करके जरूर बताइए और वीडियो देखने के बाद आप सभी के का राय बा वो भी कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाये। वीडियो पसंद आए तो वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।